सबसे पहले रौरे मन के ई चैनल में हार्दिक हार्दिक अभिनंदन है और हमार बटले प्रणाम गोड़ लगी और झारखंडी जुहाइर है। तो रोज करते रह रौरे मन के आज भी मैं एक सुंदर सा पंचतंत्र कहानी सुनाए जात हो। कहानी के पूरा सुनब, अंत तक सुनब और अंत में पूछल एक छोटे सन सवाल कर उत्तर रौरे कमेंट बॉक्स में जाए के जरूर भेजब। तो इस चैनल में अगर नया आई तो चैनल के सब्सक्राइब कर दब, वीडियो के लाइक कर दब, शेयर कर दब। तो आओ सुनो एक पंचतंत्र का सुंदर सा कहानी, हाथी और एक बंदरा कर। एक घने जंगल में एक बंदरा और एक हाथी रहत रहें। हाथी बड़ा शक्तिशाली रहे, बड़े बड़े गाछ मन के एक ही झटका में उखड़ाई के फेंक देते रहे। बंदरा काफ़ी दुबला पतला रहे, लेकिन बड़ा ही फुर्तीला और तेज रहे। दिन भर बंदरा जंगल के गाछ में उछल कूद करत रहे। बंदरा और हाथी दोनों ही अपन गुण पर बड़ा ही घमंड रहे। दुयो एक दूसरे से खुद के ज़्यादा अच्छा मानत रहें, शक्तिशाली मानत रहें। यही वजह से दुयो में हमेशा बहस और झगड़ा होत रहे। तो वही जंगल में एक उल्लू भी रहत रहे, जे कि हमेशा बंदरा और हाथी के झगड़ा के देखत रहे और ई दियो कर झगड़ा के देख देख के बड़ा परेशान रहत रहे। एक दिन उल्लू जे है ई दियो के कहे लागलक कि तोहरे मन ई तरह से लड़ाला, लेकिन ओकर कोई फैसला निर्णय नहीं हैला। तो आज मैं तोहरे मनक ई लड़ाई फैसला के मैं फैसला एक प्रतियोगिता के द्वारा मैं करमू कहे लागेला। ई प्रतियोगिता में जे जीती उ शक्तिशाली है कहे लागेला। सेखन बंदरा और हाथी जे है उल्लू कर बात के अच्छा बतियाले और कहे लागले एक साथ कि ई प्रतियोगिता में हमरे के का करे है कहले। सेखन उल्लू कहे लागलक कि ई जंगल कर पार में एक दूसरा जंगल है, हुआ एक काफ़ी पुराना गाछ है, वो गाछ में एक सोना कर फर लागल है। तो जे ई फर के तोड़ के लानी वह प्रतियोगिता कर विजेता कहलाई और सबसे शक्तिशाली भी कहलाई कहे लागलक। सेखन उल्लू कर बात के सुन के बंदरा और हाथी बिना कुछ सोचे समझे दूसर जंगल जाए के लिए निकल पड़ल। बंदरा जो है अपन फुर्ती दिखाते हुए एक गज से दूसर गज छलांग लगाते हुए तेजी से आगे बढ़लक। वह नियर हाथी भी तेजी से कूदे लागलक। रास्ता में जितना भी चीज आवे लागल सब के अपन मजबूत सूंड से उखड़ाई के फेंके लागलक। ओकर बाद में धीरे धीरे जाते जाते अपन जंगल से निकल गलन। तो ई लेखे में अपन जंगल और दूसर जंगल कर बीच में एक नदी बहत रहे और नदी पार करके ही दूसर जंगल पहुँचल जा सकत रहे। तो बंदरा जो है अपन फुर्ती दिखाते हुए झट से नदी में कूदलक और पानी कर लहर इतना काफ़ी तेज बहत रहे कि बंदरा जो है नदी पार करे नहीं पारलक और वह पानी में बोहायक लागलक। सेखन हाथी जो है बंदरा के बोहायक देख के हाथी कर मन में दया आलक और अपन सूंड से है जे बंदरा के धरलक और पानी से बाहर निकलाई देलक। सेखन हाथी कर ई व्यवहार के देख के बंदरा जो है काफ़ी हैरान हलक और हाथ जोड़ के विनम्र भाव से कहे लागलक कि रोरे के मोर जान बचाए के लिए बहुत बहुत धन्यवाद और मैं जो है यह जगह रोर से हार मानत हो और रोरे जो है आगे कर सफ़र तय करू कहे लागलक। सेखन बंदरा कर ई बात के सुन के हाथी जे है कहे लागलक कि मैं तो नदी पार कर सको ना, लेकिन रोरे भी नदी पार कर सकीला मोर पीठ में बैठ के कहे लागेला। सेखन बंदरा जे है हाथी कर बात के मान गेलक और हाथी कर पीठ में बैठलक और दुयो जे है नदी पार कर और वो जंगल में दूसरा जंगल में पहुँच गए। फिर दुयो जे है मिल कर के सोना कर फल वाला गाछ के खोजे लागल। खोजते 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 सोना कर फल फरल रहे वो गाछ के पालें और सबसे पहले हाथी जो है अपन मजबूत सूंड से वो गाछ के उखड़ाई के गिराए चाहलक, लेकिन मजबूत रहे गाछ और बहुत पुराना रहे, जे कारण से हाथी कर प्रहार से गाछ जो है नी गिरलक। सेखन हाथी निराश है के कहे लागलक कि मैं ई फल के तोड़े नहीं पारमू। सेखन बंदरा कहे लागलक कि चलो मैं एक बार कोशिश करके देखो ना। ओकर बाद में बंदरा जो है बड़ा फुर्ती से गाछ में चढ़े लागलक और जे डायर में सोना कर फर फरल रहे से डायर में पहुँचलक और फल के तोड़ के नीचे उतरलक। ओकर बाद में दुयो जे है वापस नदी पार करके आपन जंगल घूरे लागल और घूर के। उल्लू जब पहुँचले और सोना कर फल के उल्लू के देले। तो सोना कर फल पाई के उल्लू जे है प्रतियोगिता कर विजेता कर नाम घोषित करे वाला रहे, से खन बंदरा और हाथी जे है मिल करके उनकर बात के बीच में रोक देना और कहे लागे ना कि उल्लू दादा जे हमरे जे है ई विजेता का नाम जाने के नहीं चाहिला, ई प्रतियोगिता के हमरे दुयो झन मिल के पूरा करी और हमरे आज से हमरे के समझ में आई गलक कि हर केकरो ना केकरो गुण जे है अपन आप में अलग होएला, खास होएला। और हमरे आज से फैसला कर ली कि हमरे जे है आज कर बाद में इस तरह का लड़ाई झगड़ा नहीं करब, हमरे दोस्त का तरह मिल के इस जंगल में रहब। सेखन उल्लू जे है बंदरा और हाथी कर बात के सुन के बड़ा खुश होएला और कहेला कि मैं तोहरे के यही चीज़ तो समझाए के चाहत रहूँ कि हर एक दूसरे से अलग होना और अलग अलग गुण और शक्ति सबकर में अलग अलग होए कर कारण से है जे हमरे के एक दूसरे कर सहयोग करे के चाहिए, मदद करे के चाहिए। साथ ही हर आदमी में अपन कुछ ना कुछ कमजोरी हैला, से लागिन हमरे के एक दूसरे के साथ मिल के रहे में ही सबसे अच्छा है कहे के लागेला। ई बात के सुन के हाथी और बंदरा जे है से दिन से पक्का दोस्त हो गए और वह जंगल में खुशी खुशी अपन जीवन बिताए के लागल। तो ये कहानी से यह सीख मिलेला कि हमरे मन के एक दूसरे के गुण और शक्ति का सम्मान और आदर करे के चाहिए और आपस में मिलजुल के रहे के चाहिए। तो ये कहानी रोरे मन के आज कैसन लागलक? यदि अच्छा लागलक तो चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के लाइक करब, शेयर करब। तो ये कहानी कर अंत में एक छोटे कन सवाल है, हाथी और बंदरा का झगड़ा के उल्लू जो है कैसन सुलझाएला? तो इकर उत्तर जो है कमेंट बॉक्स में जाओ और लिख के भेजू, रोरे मनक उत्तर कर मैं इंतजार करमू। तो आज कर कहानी यह जो समाप्त हलक। हमार बट से फिर से रोरे मन के गोड़ लगी झारखंडी जोहार।